यार कंहिंजी न्याणी खे बीह करे ईअं डंडा हाणे को गैरत कोन ईंदी। तव्हां बीहो कंहिंजी न्याणी खे अदा तव्हां बर्दाश्त कंदो? मां उन्हनि खां गुज़ारिश कंदुसि जेकॾहिं को तव्हांजी न्याणी खे यार ईअं केरु बेगुनाह डंडा हाणे तव्हां बर्दाश्त कंदो? जेकॾहिं कंहिं बि मंशात फ़रोश ते अगरि को केस दाख़िल आहे त कानूनी कार्रवाई करी वञे, बिल्कुलु असांखे को एतराज़ न आहे। ऐं बिल्कुलु हुन ते जेकॾहिं FIR वरी बि दाख़िल करणी पवे थी बिस्मिल्लाह, उन्हनि खे पाणे उहे पंहिंजे केसनि में मोड़ ॾींदा। लेकिन इहो तरीक़ो जेको आहे हिननि तरीक़ो जेको रवैयो रखियो आहे इहो बिल्कुलु पाक असीं पढ़ण जे पोइ बेबौला पंजे तननि जे सदके असां सां माफ़ी अलाह उन्हनि ॾिनी आहे। भई हिननि पुलिस वारे घटायो कोन आहे। पुलिस वारा जेके ॿिया आया आहिनि 100 माण्हू आया हुआ। चयईं त नालो आहे फिलानी ॻाल्हि आहे के पुणियूं विकिणो त असांजे घर में त कुझु कोन्हे। हली तव्हां ॾिसो भले हुननि तलाशी वरिती हुई कुझु कोन, पर घरनि में आया आहिनि माइयुनि खे मारियो अथनि, भाइयुनि खे मारियो अथनि, ॿारनि जूं रीहूं असांजो हिन खे मारियो अथनि। लाली शहनाज़ मुंहिंजो सुगरा नालो हो। पुलिस वारे मर्दनि मारियो आहे। लेडीस हाणे है न तॾहिं पीछे कुझु साबूत ॾिठनि हा त विढ़नि हा। बेगुनाह जा हिननि सां ज़ुल्म थियो आहे, मूं सां थियो आहे, मुंहिंजे बचनि सां। घरनि में रीहूं मृद पचाबियूं कयूं मायूं वीचारियूं, मुंहिंजो नोहरूं, हिकिड़ी उमेदवार ॿिए नंढड़ा नंढड़ा ॿार, उन्हनि जूं रीहूं। मर्द माण्हू कोई कोन हथायो। राह गुनाह जो कोई न को सबूत निकितो आहे, न को राह गुनाह जो असां सभु हेॾो ज़ुल्म थियो आहे। मुंहिंजो नालो मोहम्मद शरीफ़ नोतकाणी ऐं इहा ॻाल्हि कंदुसि। अॼु हिते असां वटि चंबड़ में जेको आहे सो हिते ॻोठ बहादुर जलबाणी में 5 पुलिस मोबाइलूं काहे ऐं हिते जेको आहे सो घरनि में काहे पिया आहिनि। ऐं सरकार खां बि इहो मुतालबो कंदुसि त इहो कहिड़ो तरीक़ो आहे मंशात खे ख़तमु करण जो। ऐं मंशात जे ख़िलाफ़ु आहियां, अॼु बि ख़िलाफ़ु आहियां, हिन खां पहिरीं बि ख़िलाफ़ु आहियां, हिन खां पोइ बि ख़िलाफ़ु रहंदुसि। ऐं न मंशात वापराईंदो आहियां, न मंशात मुंहिंजे घर में इस्तेमालु थींदी आहे। लेकिन इहो ज़रूरु सच चवणो पवे थो त असांजे ॻोठ में उन्हनि माण्हुनि जे घरनि में बग़ैर कंहिं इतलाह जे, बग़ैर कंहिं वजूहात जे जेको सो रेड कयो वियो आहे। DSP पुलिस पाण जेको DSP साहिबु पाण आया आहिनि, पाण अची रेड कयो अथनि। उन में लेडीज़ ते तशदुद कयो वियो आहे ऐं मारामारी कई वई आहे। उन खां पोइ माण्हू खे खंभाइण जो जेको आहे तरीक़ो आहे इहो को मंशात ख़तमु करण जो तरीक़ो न आहे। ऐं इहो चवंदुसि त जेकॾहिं कंहिं बि मंशात फ़रोश ते अगरि को केस दाख़िल आहे त कानूनी कार्रवाई करी वञे, बिल्कुलु असांखे को एतराज़ न आहे। ऐं बिल्कुलु हुन ते जेकॾहिं FIR वरी बि दाख़िल करणी पवे थी बिस्मिल्लाह, उन्हनि खे पाणे उहे पंहिंजे केसनि में मोड़ ॾींदा। लेकिन इहो तरीक़ो जेको आहे हिननि तरीक़ो जेको रवैयो रखियो आहे इहो बिल्कुलु ग़लति आहे। ऐं तव्हांखे ॿुधाईंदो हलां त ॻोठ बहादुर जलबाणी में अॼु खां 50 साल ताईं मूंखे इहो ॿुधायो वञे त कंहिं माण्हू ते का फुरिजी या कंहिं चोरी जी या कंहिं मोटरसाइकिल फुरिजी का वारदात या को FIR दाख़िल आहे त असीं ॾुहारी आहियूं। बाक़ी मंशात आहे, जेकॾहिं मंशात हली आहे त किन आशीर्वाद जे करे हली आहे ऐं उन्हनि ते उन्हनि जूं मंथलियूं वरितल आहिनि। बाक़ी रही ॻाल्हि इहा त जेकॾहिं हींअर जेको हिननि रेड कयो आहे इहो तरीक़ो ग़लति आहे। ऐं वरी साईं बिल्कुलु कोन्हे निकितो। ऐं इहो असांखे भले ॿुधाइनि त का शइ कोन निकिती आहे। बिल्कुलु जेको ॿुधाइनि पिया त उन में हालांकि जेको नामी जंहिंजे नाले चवनि था उन घर में ई कोन विया आहिनि, उहे घर ई ॿिए में विया आहिनि जिते माइनि मानियूं पचायूं आहिनि। उन्हनि माइनि जे मथां वञी कड़किया आहिनि ऐं उन माइनि खे जेको सो लठूं हयूं अथनि ऐं उनखे पोइ कमरनि में बंदि कयो अथनि। हीअ किथे जो इंसाफ़ु आहे? लेडीज़ पुलिस हिकिड़ी माई हुई, हिकिड़ी माई सिर्फ़ु हुई, सिर्फ़ु हिकिड़ी पुलिस वारी हुई। उहा बि जेकॾहिं पहिरीं अचे हा ॾिसे हा, मालूमात वठे हा, तफ़सील वठे हा त बाबा हुनजो घर कहिड़ो आहे। अगरि को मंशात फ़रोश जो घर आहे त ठीकु आहे, बिस्मिल्लाह, असांखे एतिराज़ न आहे। पर उहो बि कंहिं तरीक़े सां ऐं असांजा मोदिद बि आहिनि उन में असांखे ॿुधाइनि त बाक़ी मंशात जेका आहे उहा त लानत आहे, सॼे मुल्क में आहे ऐं असीं चऊं था उहा ख़तमु थियणु खपे। ऐं अॼु बि तव्हांखे दावा सां चवां थो ऐं इन जे ख़तमु करण जे लाइ बिल्कुलु तव्हांखे साथ ॾियण लाइ तयारु आहियां। जेकॾहिं मूंखां अगरि पुछो वियो ऐं तव्हांखे नाला खणी ॿुधाईंदुसि। लेकिन हाणे उहा शइ ख़तमु थी वई आहे काफ़ी हद ताईं। मुंहिंजे ख़्याल में जेको मूं ॿुधो आहे त काफ़ी हद ताईं ख़तमु थी बि वई आहे। पर हीअ जेको तरीक़ो आहे रेड करण जो इहो ग़लति आहे। इहो इन वटि को रेड वारंट आहे, असांखे कंहिं मोदिद खे ॾेखारीनि, कंहिंखां पुछनि, पोइ जेकॾहिं ग़लति आहे त ठीकु आहे। बाक़ी असां इन जे ख़िलाफ़ु बिल्कुलु कंदासीं त असां DSP साहिब खे ते इन खे जेको आहे सो रोकियो वञे त हीअ अहिड़ी वारदात वरी न
ॾिसो त ॻाल्हि इहा आहे त मनशात फ़रोज़ को हिकिड़ो छोकिरो हो उन ते पहिरीं FIR हुई, ठीकु आहे न। अगरि जेकॾहिं हुननि खे उहो माण्हू अरेस्ट करिणो हो, गिरफ़्तार करिणो हो, त असांजा चङा वेठा आहिनि, वॾा वेठा आहिनि। मां सम्झां थो रईस जाफ़र ख़ान वेठो आहे, चेयरमैन भाई UC रावत लिगारी जो, त उन खे चवनि हा त उहो माण्हू ख़ुदि उन्हनि खे ॿांह ॾेई छॾे हा। पर जंहिं तरीक़े सां आया आहिनि, जंहिं तरीक़े ते हिन रेड कयो आहे, हू वञी ॿारनि में पिया आहिनि, ॿारनि खे उन्हनि ॾंडा हया आहिनि ऐं उहे ॿार बेहोश थिया पिया आहिनि। मुनशात जे असां बि ख़िलाफ़ु आहियूं। असां चऊं था त SSP साहिब जो तमामु भलो अमल आहे त क़ौम असांजी बि पाक थींदी, मुल्क पाक थींदो, सिंध पाक थींदी ऐं इन लानत खां छुटकारो थींदो। उन ॻाल्हि जी का कोन्हे, भले इन्हनि माण्हुनि खे भले गिरफ़्तार करियो, ॿधो इन लानत खां असीं पाक थियूं। पर जंहिं नमूने सां हीअ आया आहिनि न, हालांकि उहो मुनशात जेको छोकिरो हलाईंदो हो या उन ते पहिरीं FIR ओॾे त वियो ई कोन्हे। हालांकि ॿारनि जे वॉशरूम में बि डरिया आहिनि, हा ॿारनि जे वॉशरूम में बि डरिया आहिनि, हुननि खे ॾंडा हया आहिनि। हू तव्हां हींअर बि हली ॾिसे था सघो त जीअं हुननि कयो आहे न, असीं उन अमल जे ख़िलाफ़ु आहियूं। ऐं SSP साहिब खे चवां थो ऐं असांजे चङे अमल आलादारनि खे चवां थो, इमदाद साहिब खे चवंदुसि, MNA साहिब ज़ुल्फ़िकार सत्तानी साहिब बचाणी साहिब खे बि चवंदुसि त हीउ जेको अमल थियो आहे, सरदार साहिब कयो आहे, DSP साहिब या SHO आयो हो, इहो तमामु माना नामुनासिब थियो आहे। इन ते महिरबानी करे को न को असांखे दाद फ़रियाद करे। जी बि हिकिड़ो को मुंहिंजे ख़्याल में का छोकिरी हुई, पर उन उहो जेको सो माना लेडीज़ खे हथ टच बि कोन्हे कयो। हिननि बि ॾंडा हया आहिनि, अञा ताईं बेहोश पियूं आहिनि। तव्हां जेकॾहिं ॾिसो वीडियो भरियो या तस्दीक करे भले करे था सघो। जी साईं, कुझु बि साईं कोन्हे मिलियो, का शायदि कोन्हे। इहो तव्हां पुलिस खां पुछी था सघो त का शइ तव्हां हथु कई आहे, मूंखे तव्हां छॾियो, का शइ उन्हनि खे कोन्हे मिली, कुझु बि कोन्हे हथु आयो। इहो त नियाणियुनि खे, असां बि बरोच माण्हू आहियूं, असां में बि गैरत आहे यार। कंहिंजी नियाणी खे बीह करे ईअं ॾंडा हाणे को गैरत कोन ईंदी। तव्हां बीहो कंहिंजी नियाणी खे अदा तव्हां बर्दाश्त कंदो? मां उन्हनि खां गुज़ारिश कंदुसि, जेकॾहिं को तव्हांजी नियाणी खे यार ईअं केरु बेगुनाह ॾंडा हाणे तव्हां बर्दाश्त कंदो? असांजो ॻोठ बहादुर जलबाणी ऐं एडवोकेट अली रज़ा नोतकाणी। असांजे ॻोठ में कॾहिं बि को अहिड़ो वाक़ियो न थियो आहे, न वरी असां को कंहिं क़िस्म जा असांजे ॻोठ में को क्रिमिनल माण्हू थो रहे। हीअ मनशात जे नाले ते जेको मनशात पाण पुलिस विकिरो कंदी आहे, पुलिस पाण मंथलियूं वठी पाण पुलिस हिते मनशात थो हलाए। हुन खां पोइ हीअ ग़रीब मिसकिन माण्हू, तव्हां हिननि घरनि जी हालति ॾिसो, हिननि मायुनि घरनि वारनि ते अची तशदुद कयो वियो आहे। जे DSP चंबड़ सरदार चांडियो जेको मुंहिंजी मौजूदगी में हिननि जे घर वारनि ते ज़ुल्म कयो आहे, हिननि सां इंसाफ़ कयो वञे। ॿारनि सां विड़िया आहिनि, अञा ताईं लेडी तव्हां ॾिसो जेका बेहोशी जी हालति में आहे। असां आला अमलदारनि SSP टंडोला सलीम शाह साहिबु, DIG हुननि खे अपील था करियूं त हिननि सां इंसाफ़ कयो वञे ऐं अहिड़ो को बि जेके क्रिमिनल एक्टिविटीज़ में आहिनि उन्हनि खिलाफ़ु भले कानूनी कार्रवाई कई वञे। बाक़ी हीअ ग़रीब मिसकिन माण्हू जिन्हनि सां ज़ुल्म कयो हुयो, DSP चंबड़ खे हितां हटायो वञे ऐं आवाम खे बचायो वञे। साईं हीअ जेको बिटवा मुर्तज़ा घर में दाख़िल थिया आहिनि, हीअ मैनपुरी त ठहियो पर सोपारी पवंदो खाए। ऐं हिननि जे घरनि जी हालति ॾिसो, जेकॾहिं मनशा फ़िरोश हुजनि हा, मनशा फ़िरोशनि में तव्हां हुननि जा बंगला ॾिसो ऐं हिननि ग़रीबनि मिसकिननि जा घर ॾिसो। जेको पाण घर गवाही ॾींदो त हीअ मनशा फ़िरोश न, पर हीअ हिकु पुरअमन शहरी मज़दूर माण्हू आहिनि। हिते वेठा हुआसीं, अंदरि आया पुलिस वारा, अंदरि असांखे ॿार वठे, चए ॿाहिरि निकिरो। ॿाहिरि निकिरे न को पुछा न को पहिरीं असांखे ॾंडियूं हयूं, मूंखे अम्मा खे ॾंडियूं हयूं। हाणे बेहोश पिया उन टाइम खां वठी कुझु बि थियो, असां जवाबदार पुलिस वारा हिनखे जेको DSP ते गुलाम मुर्तज़ा जलबाणी जी न कुझु नालो ई कुझु कोन्हे, न केस न कुझु सभु न सोपारी थाली कोन थो कयां, ख़ुदा जो कसम। हा असांजे घर में ऐं चवे था क़ुर हीअ हथु रखा, असांजे घर में कुझु ॾेई कोन्हे। या जा बेगुनाह असांखे हाणे सुभाणे पर हीअ हुन टाइम खां वठी बेहोश पई आहे अम्मा मुंहिंजी हा धका मूंखे अम्मा ॻाया, मुंहिंजी घरवारी ॻाया आहिनि।